सिंध हाई कोर्ट गैर कानूनी अलाटमेंट बाबत केसनि में समूरनि जवाबदारनि जी ज़मानत रद्द करे छॾी। ने मकानी इदारनि वारे सेक्रेटरी रोशन शेख के अदालत ॿाहिरां गिरफ़्तार करे वरितो। अदालतुनि में ज़मीनुनि जी गैर कानूनी अलाटमेंट बाबत केस जी ॿुधणी थी, जंहिं दौरान सिंध हाई कोर्ट पारां सेक्रेटरी बल्दियात ऐं अॻूणे डीसी समेत समूरनि 10 जवाबदारनि जी ज़मानत रद्द कई वई। ज़मानत रद्द थियण ते अॻूणे डीसी लाला फज़लुर रहमान ऐं डायरेक्टर वाटर बोर्ड वसीम खे गिरफ़्तार कयो वियो। सिंध हाई कोर्ट तरफ़ां ज़मानत रद्द थींदे ई सेक्रेटरी लोकल गवर्नमेंट रोशन शेख 5 कलाकनि ताईं अदालत अंदर ई वेही रहियो। ॿुधायो पियो वञे त सेक्रेटरी बल्दियात रोशन शेख पारां अदालत खे ज़मानत रद्द थियण वारे फ़ैसिले ते नज़रसानी वारी दरख़्वास्त पिणु दाख़िल कराई वई, जेका अदालत ॿुधण खां इनकार करे छॾी। सेक्रेटरी लोकल गवर्नमेंट अदालत में काफ़ी देर वेठो रहियो ऐं फ़ोन ते मुसलसल ॻाल्हाईंदो पिणु रहियो। रोशन शेख जीअं ई अदालती कमरे मां ॿाहिरि निकितो त संदसि गिरफ़्तारी लाइ आयल नेब टीम खेसि हिरासत में वठी छॾियो। सेक्रेटरी बल्दियात रोशन शेख समेत ॿियनि जवाबदारनि ते 265 एकड़ ज़मीन जी गैर कानूनी अलाटमेंट जो केस हो, जंहिं में अदालत संदनि ज़मानत रद्द करे छॾी।